बहुत बढ़िया शिव चर्चा भजन लेके आयल बड़ी रगल के अच्छा लगी तो प्लीज वीडियो के लाइक शेयर सब्सक्राइब कर देम। और चली भजन सुनी, बहुत प्यारा सा भजन बा, शुरू से लास्ट ले सुनम, बहुत अच्छा लगी। चली भजन सुन ली। हम नेवता भेजले रहनी इंटरनेट से, शिव गुरु अइले लेट से। हम नेवता भेजले रहनी इंटरनेट से, शिव गुरु अइले लेट से। गुरु अइले लेट से हो, गुरु अइले लेट से। हम नेवता भेजले रहनी इंटरनेट से, शिव गुरु अइले लेट से। भंगिया धतुरवा बाजार से मंगवनी, भंगिया धतुरवा बाजार से मंगवनी। की काजू किशमिश भरले बारी इहे प्लेट में, शिव गुरु अइले लेट से। की काजू किशमिश भरले बारी इहे प्लेट में, शिव गुरु अइले लेट से। हम नेवता भेजले रहनी इंटरनेट से, शिव गुरु अइले लेट से। नेवता भेजले रहनी इंटरनेट से, शिव गुरु अइले लेट से। आंगना में अपना शिव चर्चा करावानी, आंगना में अपना शिव चर्चा करावानी। गुरु भैया गुरु बहिनी के बोलावानी, गुरु भैया गुरु बहिनी के बोलावानी। कि हम फुलवा बिछौले बानी गेट से, शिव गुरु अइले लेट से। कि हम फुलवा बिछौले बानी गेट से, शिव गुरु अइले लेट से। हम नेवता भेजले रहनी इंटरनेट से, शिव गुरु अइले लेट से। गुरु अइले लेट से हो, गुरु अइले लेट से। हम नेवता भेजले रहनी इंटरनेट से, गुरु अइले लेट से। हर हर महादेव।